ચાલુ કયો કોમરી કો ઘણી ભેળે જ રે મળ્યા જબર હાથે આવો ને જડ માટે કોણ ગઈ કરો કયો અમદાવાદ લાગે બુકો ભર પર પાડી હવે દારૂડા હમણાં કરી ઉઠા બસ રેણુ બાજી હરવાઈ રોજી બાટ હે સોનાજી સંગ ભણી કીડીઓ તે કટ હવે બેરુડા હવે યા ભરાજી દિયા હાજર આખે પહોંચેલો के लग धुआ हो फिर पड़ी पड़े जिया दादा जिया बुढ़े गलो गो छुटे की आग बुढ़ो गलो गो सो घंटों का ढोल पे दो ढीला मत पे दो घुरे ना ढोल घुरे दो
बैठ जाए घोड़दारा થોડી દાઢી देखो ये गर्म सेना पड़े गर्म सेना पड़े कोई थोड़ा हुआ मारती मामा छोटा झाट से झपटी अबे यो फेंको झाट से झाट से झपटी रे मोंडो शक्ति परी बागाई लुमो बढ़िया કેરા ગરુડા જીયા થોડો ડેટો બોલ झपटी तुरस में भाई पा હા ગરુડા હા મોને હમણાં પૂરા છે બાકી એમ જોડ્યું ભાઈ હા અહીંયા लटी लटी बागा थोड़ा पसी करी लटी घोड़दारा हीरा खड़ी तो झड़का उठा अरे पुठो तू राज रास पर क्या हुआ घंटे पे ढोल बजा तू हीरा मरी मोती हे बागिला મોડો આવતી પદે તેલ ગળનો કો સગતી રહ્યા बढ़िया हम तेल बड़े वजन कराए तेल बड़ा रास्ता वजन रुबिल किले
ભાઈ માર તો કે જલ્દી વી દો વાહ તારાજી ભેરાજી વાહ હાજર આગે પાઉડા ની ચાર में बैठ दे हां यो पारड़ा जीव तो रे जीव तो यो लागो यो बोल तो रे बे गाड़ी में बराबर बरसिया जीव तो रे हीरा मोती पोए पड़े मुखड़ी है शक्ति रे और कड़ियाली हम हमारे है कड़ियाली नदी हले गई राम मेरे हदी हले गई राम मेरे મારે જગુ ગયો ને सिरी કરે કલે हदी तो कलैया हीरा हल्का लेकर જગુજી આપણે પર બેઠી જગુજી હે પર બેઠી જગુજી હા તો કર બે ના तो भाईडा सारी હા તો કોરા પાછો ખાલી ગયો પડી मारी મારી ગયા ને अटेर अगर धू हलो है तो मैं भाई रे कइदा ओ क्यों गाते राजे भाई ऊपर मोटी मारू सावरी जीजा भाई रे मिल पड़े रात तो मेरा कर सबके बीजनी बीजनो दे हमका बीनी रे मारू सारा बीनी बेरुला है मतरी रे लायोड़ी दिया दिया जितना रस में बारी बारी यार देवर बारी यार बोलो मैं तो राखो हम के नंबर लागे ना साहब ये तो मेरे दोस्त आदमी जाना वो वाली बात तने जे बड़ा ना नहीं हो बस हमने हुकम खड़ी हो ना बड़ा दोनों में अपने बात करवा
બે હાડો ભોપાલ સાહેબ જોગો वो लगा आज का
ના જો